अशोक भैया के घर के हाल बतावे लगला। कोटेदार हो? हाँ कोटेदार भैया। एक दिन भौजी बड़ा परेशान भइलिन। कहले सुना हमार दिक्कत तू तनको ना बुझेला, ये हमके नीक ना लागे। का है? अपने झाड़ पोछ के तो चल देवेला। हमरो समझा। अपन तपलेक बतौलिन। का बतौलिन? कहले है क्या हो गई नी पूरा डेकोरेट बलम, करिया ऊपर नीचे सेट बलम। हो गई ले पूरा डेकोरेट बलम, करिया ऊपर नीचे सेट बलम। हो गई ले पूरा डेकोरेट बलम, करिया ऊपर नीचे सेट बलम। हो गई नी पूरा डेकोरेट बलम, करिया ऊपर नीचे सेट बलम। बेर बेर सर के अतरवाई न पीन लगा दी अड़ जाई। अड़ जाए अड़ जाए। बेर बेर सर के अतरवाई न पीन लगा दी अड़ जाई। कहन का सड़िया पे डालब नजरिया तो सड़िया फिर से पहिरे के पड़ जाई। सड़िया पर डालब नजरिया तो सड़िया फिर से पहिरे के पड़ जाए। सड़िया पर डालब नजरिया तो सड़िया फिर से पहिरे के पड़ जाए। वाह वाह। सवरिया सवरिया रे राम रे आ अरे मोर रामा हो राम। अच्छा भैया हम बिरहा गायिका चंदा शक्ति सरोज आवारा स्टूडियो के सौजन्य से उमेश भैया की देख रेख में आप लोग के बीच एक सच्ची घटना पे निर्धारित एक छोटा सा बिरहा भेजा थी। आशा न पूर्ण विश्वास बा ये बिरहा के आप लोग जरूर सुनब और अपन दुलार प्यार जरूर देव। तो 4 लाइन के भूमिका लगन मास्टर साहब। वाह वाह। श्रेय सरिता को सागर से मिलाता सदा, अपुंज प्राची प्रभा पाकर अलमा बिहस्ती। जोश जलवा जवानी का मंजर कभी, अपाख दामन लुटा कर के आंसू बरसती। प्यू की प्यारी पराई बनी प्रीत में, दिल में शंका समाई तो बागी बना। निर्मम हत्या सुहागन कैसा किया, जिसके सदमा में अरमान त्यागी बना। कैसन बा कहाँ के बा साफ साफ शीशा की तरह आप लोग के सामने झलकल जाई और इस कहानी से आप लोग को जरूर कुछ सीख मिली। अरे वाह। तो शुरुआत में एक लाइन गजल के नमूना से।
वाह शराब के नशे में धुत होकर वाह वाह और अपने टूटे दिल से कहता है वाह क्या कि सब तो मिलाकर पीते हैं पानी शराब में। सपना सजा कर जीता है संसार अस्त में। सपना सजाकर जीता है संसार अक्ष में और गुलशन का गुल बिखर गया अंगारे अक्ष में। यही से हमारे कहानी की शुरुआत है शेर के अंदाज मास्टर। जिलाया जमगढ़ पोई थान की यह बात सही, जिलाया जमगढ़ पोई थान की यह बात सही, प्रतापपुर गांव की जुगल जोड़ी भी खात रही। खुशी की जिंदगी में खुशनसी परिवार रहा, विश्वकर्मा काली चरण बगिया का रखवाल रहा। पूनम के चांद जैसी उषा बहू आई है, पूनम के चांद जैसी उषा बहू आई है। साल भर बाद पिंकी बेटी को जन्म आई है, साल भर बाद पिंकी बेटी को जन्म आई है। पति ननकूस का खूबसूरत नौजवान रहा, पति ननकूस का खूबसूरत नौजवान रहा, सामाजिक स्तर से मानवता का इंसान रहा। क्या बात है जो? सही है। ए भैया बात को समझ लो। जिला आजमगढ़ पोई थाना के अंतर्गत प्रतापपुर गांव बतावल गईल। वो गांव में एक काली चरण विश्वकर्मा बोल के एक व्यक्ति रहलन, जेकर एक ही बेटवा ननकू विश्वकर्मा। अरे वाह! काली चरण विश्वकर्मा अपने बेटवा ननकू विश्वकर्मा के विवाह एक उषा नाम की खूबसूरत लड़की से करते हैं। देखे विवाह के बाद उषा दुल्हन बनकर अपने ससुराल में आयल बाटी। धीरे धीरे साल भर बीतल बा, एगो बिटिया का जन्म देली। जोनी बिटिया के नाम पूरा परिवार बड़े प्यार से पिंकी रखलन। अरे वाह! पिंकी के लालन पोषण में दिन बीते लगल, लेकिन यहाँ देखे उषा के स्वभाव के बारे में बतावल गई कि उषा के स्वभाव कैसन रहे। विवाह के बाद एक बिटिया के जन्म देला के बाद
अपने घर परिवार में आस पास के लोगन के बीच उ रहत कैसे रहले। वाह यह गीत बदल गए मास्टर साहब। किया जे एकदसिया बिहान दुआ दसिया तेरसिया के ना हो तेरसिया के ना छटकी नदी का गवना तेरसिया के ना छटकी नदी का गवना तेरसिया के ना के साथ आस पड़ोस के लोगन के साथ रहत कैसे रहलिन बतावल गई कि गौआ पड़ोसा घर में खुशी हो के खुशियाँ लुटावे लगले हो लुटावे लगली खेत गिरहस्ती में हथवा बटावे लगली हंसमुख मिजाज की औरत रहलीन। जिस तरह घर परिवार के लोगन के साथे हंस बोल के दिन बितावत रहलीन ओइसे आस पड़ोसन के लोगन के साथ बोलस बतियावस लोक लाज पर्दा बहुत कम करत रहलीन। उनकर इस स्वभाव उनकर पति ननकू के पसंद ना रहे। पहले तो समझावे की कोशिश कैलीन उषा कली नरे सैया 4 दिन के जिंदगी बा अगर हंस बोल के निकल जाए तो का में गलती बा। ननकू सोचे लगलन कि लगता एकर विचारधारा ठीक ना बा ये हमके सही चरित्र के औरत ना लगत बा। उषा के प्रति उनके मन में घृणा होखे लगल शक उत्पन्न होखे लगल। आखिर होत का बा यहाँ एक लाइन गीत के संकेत लगल। हाय देखे एक कोनो नई नवेली दुल्हन बा हाले में गौना करा के और उनकर राजा जी घरे रख के अपने मुंबई काम करे चल देहला। वो नई नवेली दुल्हन बड़ी परेशान बा। इतने में सखी के फोन आ गईल। सखी पूछत बा ए सखी अरे तनी हाल चाल बतावा। कलस सुना हमार हाल चाल मत पूछा। कलस काहे महुआ बिनत है बतावत बा का कलस गवना करा के सैया गवना करा के सैया बसला सहार में उठला दरदिया रे हमारा उठला दरदिया रे हमारा कतर गातर में उठला दरदिया रे हमारा कतर गातर में उठला दरदिया रे हमारा
सोचला जवानवा दिल हर जाए रे दुल्हे सोचला जवानवा दिल हर जाए रे दुल्हे सोचला जवानवा दिल हर जाए रे दुल्हे सोच रहा है मन में विचार उत्पन्न होता का लूटा के चढ़ली जवानी लूटा के चढ़ली जवानी लूटा के चढ़ली जवानी घूमी घूमी काटे जानी घूमे घूमे काटे जाने घूमे घूमे काटे जाने बात बात मारे ननको बात बात मारे ननको रोवली माँ जानवा मिलल हर जाई रे दुलही सोचला जवानवा दिल हर जाए रे दुल्हे सोचला जवानवा दिल हर जाए रे दुल्हे सोचला जवानवा दिल हर जाए रे दुल्हे उषा के प्रति ननकू के मन में घृणा समा गई शक के बीच मन के अंदर पड़ गई ओहो बतावल जाला इस दुनिया में हर रोग के दवाई बा पर शंका के कोनो दवाई नहीं खे अगर शंका के बीज एक बार मन के अंदर पड़ जाई तो धीरे धीरे ऊपर की झुराई ना ननकू अब हर बात पे उषा के मारे पिटी लगलन दुख देवे लगलन उषा सोचत बा कि हमार सैया अभी हमके समझ ना पावत हो अगर हमके समझ जाई तो हमके ना मरी लेकिन होने के तो कुछ और होके के रहे होत का बा विदेशिया के भाव लगल एक दिन उषा अपने पति के हाथ से मार खेले बा दर्द से करा रहल बा रोते हुए कहते सैया ओहो अब हमके मत मारी आहा बतावत बा कहले बा कि पेटवा में पले स्वामी कि तोहरो निसनिया हो कि मरजनी दर्द भारी हो खेला बदनवा कि ननको कहला पापिन ओहो कि लुटल लहरवा हो कि दूसरे का पेट लेके ओहो बुरलू खंदनवा उषा कहते सैया अब हमके मत मारी देखी हम गर्भवती है ओहो अगर कुछ ऊंच नीच हो जाई तो आपके पछताए पड़ी जब इतनी बात ननकुआ सुन ले बा कहता अरे पापिन ओहो तुम्हारे पेट में यह बच्चा मेरा नहीं है ये तो तोर पाप है हमके विश्वास ना बा कि हमारा संतान है और देखे तुरंत ले जाके हॉस्पिटल में गर्भपात करा देता है वो लड़का के इस संसार में आए से पहले ही हत्या कर देता इसी तरह धीरे धीरे साल भर और बीतल आखिरकार उहे भइल जो ना होवे चाहिए तो यहाँ टेरी के भाव लगल मास्टर साहब सनुरवा जो का काल बन गया अरे सनुरवा जो का काल बन गया सोहर सुलग रहा सासुर भइले महुरवा रे महुरवा रे महुरवा सनुरवा जीव का काल बन गया सोहर सुलग रहा सासुर भइले महुरवा उषा के सुहाग ही उनकरा खातिर काल बन गई आखिर होत का बा यहाँ गीत बदल गई
सखी से कहले बा कि हमार मम्मी पापा आपस में का बतियावेला। बतावत बा माई कहेली बेटी नियरे बियाही बहो, माई कहेली बेटी नियरे बियाही बहो, बाबू कहेलन बड़ी नियरे बियाही बहो, और इधर देखे एक दिन के बात है, घर के आंगन में उषा स्नान करत रहलीन और ननकू दरवाजा पे बैठल रहलन। होत का बा अंगना में उषा करत रहली नहनवा हो, अंगना में उषा करत रहली नहनवा हो, ननकू बैठल रहले दुआर पे, रहली नहनवा हो दुआर पे। लेकिन घर के भीतर के बा घरवा में पिंकी बेटी मौसी संग रहली हो, घरवा में पिंकी बेटी मौसी संग रहली हो, ननकू मन कइले विचार हो, मौसी संग रहली हो, ननकू मन कइले विचार हो, रहली हो कइले विचार। एक दिन घरे न बाबूजी बारन ननकू के न माताजी, घर के द्वार पे बैठा रहलन। एकाएक उनके मन में कुछ चले लगल, उनकर विचार बदले लगल। घर के भीतर गइलन, जोनी पिंकी की उम्र अब 3 बरस हो गइल बा, अपने 6 बरस की मौसी के साथे खेलत रहलीन। अपने जेब से पैसा निकाल के पिंकी के मौसी के हाथ में रखलन, कहलन जाके तू लोग टॉफी खरीद के खाला। पिंकी के मौसी पिंकी के लेके घर से बाहर निकल गईलीन। जो ही पिंकी के लेके घर से बाहर निकल नहीं, घर के आंगन के दरवाजा ननकुआ तुरंत बंद कर देत बा। जब ननकू घर के आंगन के दरवाजा बंद कैलन, उषा अपने सैया की ओर देखे लगलीन। कहलिन का बात बा सैया, काहे दरवाजा बंद करत हुआ? लेकिन देखे ननकुआ कोनो जवाब ना देत बा और एक हाथ में हसुआ पीछे छिपाकर धीरे धीरे उषा के करीब बढ़ने लगा। जब धीरे धीरे उषा के करीब बढ़े लगल, उषा के समझ में आ गई कि लगत आज कुछ होनी होने वाला बा। ननकू की निगाह में निगाह मिलाकर देखती है, होकर रूह कांपे लगल। कहत बे सैया अब घर से बाहर चल जाई, हम नहात हई, हम नंग बदन है सैया, बाहर चल जाई। लेकिन ननकुआ उस समय उषा की कोई बात नहीं मानता है। आखिर करत का बा, यह गीत बदल गए मास्टर साहब। गीत से बढ़िया भाव मिली। ननकुआ उषा के करीब जाकर और उषा की एक बाह पकड़कर मरोड़ देता है। हर मरोड़ के हसुआ चला देहला। जोनी समय हसुआ चलौले बा, उषा की एक बाह कटकर जमीन पे गिर गई बा। खून के धारा बहे लगल। उषा के शरीर थर-थर कांपे लगल। लहू लुहान होकर एक बात कहती है, काहे बदे मरेला परनवाए
सजना। हे सैया कौन कसूर के सजा देती हुआ, आखिर काहे हमके मारे पे तुलल हुआ, काहे बदे मरेला परनवाए सजना, कौन बाटे हमरो कसूर याद करा मड़वा में कैला सिंदूर दनवा, याद करा मड़वा में कैला सिंदूर दनवा, अभागिन के बड़ा हुजूर हो, अभागिन के बड़ा अभागिन के सिंदूर भर के आपन दुल्हन बना के गईला, आज हमके मारत हुआ, लेकिन ननकुआ के निगाह पे तो कुछ और ही सवार बा। दूसरा बाह भी मरोड़ कर हंसुआ चला देता है, दूसरा भी बाह भी गिरकर जमीन पे खून की धारा बहत बा, फिर भी उस अपने जिंदगी के भीख मांगत बा। आखिर केकरे बदे मांगत बा? जिंदगी भर दासी बन के पूजा बेचारनावा, जिंदगी भर दासी बन के पूजा बेचारनावा, जिनकर पिंकी से दूर हो, भीख मांगे लगल। इसलिए हमके मत मारी, हमार कौनो कसूर ना बा, हम मर जाई तो हमार बिटिया पिंकी के का होई, हमार बिटिया पिंकी टुअरी हो जाई। लेकिन देखे ननकुआ उषा के कोई बात नहीं मानता है, और आखिर में हसुआ उषा की गर्दन पे चला देहलस। उषा के सर धड़ से अलग हो गई। वही घर के आंगन में उषा गिरकर अपने प्राण को छटपटाते हुए त्याग देती है। और इधर उषा का चीख सुनकर पूरे गांव के लोग ननकू के दरवाजा पे टूट गए, दरवाजा पीटे लगलन। आखिर भाईल का पापड़ के भाव लगल। खून से लथपथ उषा के बदनवा अंगना के अंदर, अरे खून से लथपथ उषा के बदनवा अंगना के अंदर, अरे काटा खुद ब्याही के बदनवा अंगना के अंदर।
के वासी दुअरे गईले आई हो, अरे पीटा लगे कवड़िया खोला ना कसाई हो कि छत पे चढ़ के झाके कुछ मर्दनवा अंगना के अंदर, हाँ छत पे चढ़ के झाके कुछ मर्दनवा अंगना के अंदर, अरे दृश्य देख के व्याकुल मर्द चलनवा अंगना के अंदर। पूरे गांव के लोग ननकू के दरवाजा पे इकट्ठा हो गईलन, दरवाजा पीटे लगलन, दरवाजा खोल खोल ननकुआ, लेकिन अंदर से दरवाजा ना खुला था। कुछ लोग दूसरे छत पे चढ़ के जब अंगना में झाकत हुन, उषा की लहू लुआन नंगी नाक से नजर आउत बा, लोग आग बबूला हो जाते हैं। दरवाजा तोड़ के घर के अंदर हिलन। ए बाबूजी, उस समय के मंजर कैसन रहे, सब एक बेटी अपनी माई के और धंगी लाश देखत बा। होता क्या है, आल्हा के भाव लगल। अंदर से गाँव वाले खोले जब के वड़िया भैया, मौसी संग पिंकी करे, मौसी संग पिंकी करे रुदनाया पा, मम्मी के लसिया पर पिंकी लोट लगली बाबू, मम्मी के लसिया पर पिंकी लोट लगली बाबू, रोए लगले सास ससुर गौआ रे जवान, गाँव वाले जब दरवाजा तोड़ के अंदर हिलन, वहां के नजारा देख के आग बबूला हो गलन। 3 बरस की पिंकी, उषा की बहन, दोनों ही उषा के लाश पे सिर पटक पटक के रोने लगी। ननकू के माता पिता भी आ गए। जब अपने बहू की हाल देखलन, झरझर आंख से आंसू बहे लगल, सर पीटे लगलन। गांव के लोग अवाक हुअन कि आखिर में ननकू इतना बढ़िया कांड करके गईल कहा। ननकू के खोजत हुअन कैसे, ननकू के खोजे सब कोठवा पे चढ़ले बाबू, कोठवा पे चढ़ले बाबू, गाँव वाले गुस्सा में, गाँव वाले गुस्सा में रहले अंगार, रहले अंगार। ननकू मिलत कहाँ हुअन, फसिया पे लटकत रहल, फसिया पे लटकत रहल ननकू कलसिया भैया, ननकू कलसिया भैया, खबर पाके तब तक आई गईले थानेदार,
गई। देखे पुराना घर बा, घर के कोठा पर ननको अपने आप के भी फांसी से झुला ले रहलन, फांसी लगा ले रहलन। जे भी धकलस दाते तारे उंगली दबावे लगल कि बाहर ननकुआ बा, आखिरी तू का कतेल। तुरंत 100 नंबर के फोन कइल गइल बा। तबा तोड़ में पुलिस दरोगा सब दरवाजे पे इकट्ठा हो गइलन, पहुंच गइलन। दोनों लाश पोस्टमार्टम करे खातिर भेजल गइल और आखिर भइल का आखिरी प्रमाण लगल। जब घर के तलाशी भइल बा तो देखे ननकुआ के हाथ से लिखल एगो खत मिलल, जोनी खत में ननकुआ साफ साफ लिखले रहे। अरे बा आखिर लिखले का रहे का हो कि मौत भरी जिंदगी से अब अच्छा मरना। अरे मौत भरी जिंदगी से अब अच्छा मरना, लिख के हो गईले सपनवा उषा के सजना। कि मम्मी पापा पिंकी के टुअरी बनवले, हम मम्मी पापा पिंकी के टुअरी बनवले, अनन हिस्सी बगिया का खुशियां मिटवले। कि शंका में सुना भइले तब घर अंगना, लिख के हो गईले सपनवा उषा के सजना। ए भैया पोस्टमार्टम करके लाश घरे आइल बा। आस पड़ोस के लोग जे भी ननकू के लिखल खत पढ़े दाते तारे उंगली दबावे लगल कि बारे ननकुआ ई तू का कर देले। ननकू खत में यही लिखले रहलन कि हमके शक रहे कि हमार पत्नी चरित्रहीन औरत बा, एकर चरित्र से एकर व्यवहार से हम परेशान रहनी। हमें डर लगत रहे कि हमरे घर की इज्जती बर्बाद ना कर दे, यही नाते हम एकर हत्या करत हई। और हमके विश्वास बा कि समाज के लोग कानून हमके ना छोड़ी, यही से हम अपने आप के भी फांसी लगा जाते हैं। लोग अवाक हो, परेशान हो, लेकिन होत का बा कि पोस्टमार्टम करके लाश आई जब भवनवा। अरे पोस्टमार्टम करके लाश आई जब भवनवा, अरे बेटावा पतो काला सजली स्मशानवा। क्या बात है? कि शंका में सुना भइले तब घर अंगना। अरे शंका में सुना भइले तब घर अंगना, लिख के हो गईले सपनवा उषा के सजना। हमारे विरह की समाप्ति बा। हमारे विरह के शीर्षक रहे शंका बना जीव का काल। ते पंचो जब तक सच्चाई से सामना ना होखे शक ना करे चाहिए। आखिरी लाइन में गुरु घराने के परिचय बा। गुरु गणेश गुरु रामलाल गए स्वर्ग में बच्चन पावन, रामदेव चंद्रिका कवि पुजारी राम खेला। सिनुरवा जीव का काल बन गया,
अरे सिनुरवा जू का काल बन गया, चंदा सूर्यनाथ से सिखला बासो हुरवा, सिनुरवा